जी सूंह मूमल हुई असांजो इश्क राणो हो। अव्हां जी सूंह मूमल हुई असांजो इश्क राणो हो। कथा उन वक्त जी आहे जॾहिं नंढपुण माण्हू हो। अव्हां जी सूंह मूमल हुई असांजो इश्क राणो हो। अव्हां जी सूंह मूमल हुई। स्कूल जी अच वञ उहे चिठियूं चिटन भरियूं। उहा स्कूल जी अच वञ उहे चिठियूं चिटन भरियूं। उहा स्कूल जी अच वञ उहे चिठियूं चिटन भरियूं। उहा स्कूल जी अच वञ उहे चिठियूं चिटन भरियूं। खिलण मुर्कण नचण झूमण टिड़न जो छा तकाणो हो। खिलण मुर्कण नचण झूमण टिड़न जो छा तकाणो हो। कथा उन वक्त जी आहे जॾहिं नंढपुण माण्हू हो। अव्हां जी सूंह मूमल हुई असांजो इश्क राणो हो। अव्हां जी सूंह मूमल हुई। मन जूं पटियूं पढ़ंदे वञी कॉलेज पहुतासीं। फिरे मन जूं पटियूं पढ़ंदे वञी कॉलेज पहुतासीं। फिरे मन जूं पटियूं पढ़ंदे वञी कॉलेज पहुतासीं। फिरे मन जूं पटियूं पढ़ंदे वञी कॉलेज पहुतासीं। छटे जी थार में ठरंदे फिक्र में लाड़ काणो हो। छटे जी थार में ठरंदे फिक्र में लाड़ काणो हो। कथा उन वक्त जी आहे जॾहिं नंढपुण माण्हू हो। अव्हां जी सूंह मूमल हुई असांजो इश्क राणो हो। अव्हां जी सूंह मूमल हुई। भरी महफिल अंदर वींदो पुछो पागल संदो नालो। भरी महफिल अंदर वींदो पुछो पागल संदो नालो। भरी महफिल अंदर वींदो पुछो पागल संदो नालो। भरी महफिल अंदर वींदो पुछो पागल संदो नालो।
सफ़ासी काट जी चवंदे यो महबूब मानू हो सफ़ासी काट जी चवंदे यो महबूब मानू हो कथा उन वक्त जी आहे जॾहिं नंढपुण मानू हो अव्हां जी सूंह मूमल हुई असांजो इश्क राणो हो अव्हां जी सूंह मूमल हुई असांजो इश्क राणो हो कथा उन वक्त जी आहे जॾहिं नंढपुण मानू हो अव्हां जी सूंह मूमल हुई असांजो इश्क राणो हो अव्हां जी सूंह मूमल हुई।